राहेर के दार म मसाला चाही, राहेर के दार म मसाला चाही। अब पब्लिक के बलामा तोल जाना चाही गोलू, अइसे कि इही ल कहिथे रे बेटा, जनकी पिसय कनकी मंदबोंद बनावय चीला, अउ जनकी बर खंगे त रोवय माई पीला। हाँ। इतना सुंदर आदमी मोर संग जीवन बिता के अपन चले गे, अपन बनौकल बना लिस। मोर पति छत्तीसगढ़ में एकरे कस फेमस रिहिस पूरा। बहुत बड़ पंडवानी कलाकार हे बेटा, ओह रेडियो टीवी के सिंगर आदमी, आज ले रेडियो दूरदर्शन में ओकर बहुत सारा कार्यक्रम। हाँ, दूरदर्शन में रियात ऐसे रेडियो में आवत रहिस, टीवी सब में आवत रहिस। अब मोर दिल ह ना दहाड़ जाथे, मोर आदमी के जब याद आथे त। अब इही बेटा ला, ए बेटा कोरा ल मैं कभू नहीं छोड़े, ए बेटा मोर कोरा ल नहीं छोड़े। ये मोर बेटा केहू चेहे बनाथे, वीडियो बनाथे, एकरो का कहिथे, चैनल ला सब्सक्राइब करे करा, देखे करा बढ़िया वीडियो ला, एहू लाइक करे करा भैया हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर साथ में हे आर मास्टर भैया के माता जी, ओखर से गोठ बात करथन। माँ, आप मन आर मास्टर भैया के साथ में वीडियो बनाथव, हाँ। कैसे टाइप के शुरू करे हो, जब पहली बार आप ला बोलिस होही कि आप ला वीडियो में दिखना है और ये रोल करना है, इसे कि तब का सोचे हो आप मन, का कहे हो? मोर बेटा मोर सिखोथे बेटा त करे हँव। हाँ। अउ मोर बेटा ला आशीर्वाद दे हँव। हाँ। मैं बहुत खिसियाए हँव वीडियो म, दिन भर मोबाइल म लगे रहिथस, चक्कर रे, का वीडियो सीडियो बनाथस। अच्छा, सबसे पहली जब वो सबसे पहली शुरू करिस त, हाँ, हाँ, हाँ। त खिसियावा मोर बेटा ला, तोर बाबू काम धाम कुछु नहीं करस, हाँ। तोर बाबू की स्थिति ते ठीक नहीं बेटा, लोका मार दे त, त काम बुता करते गोलू। ये वीडियो उडियो चक्कर म का रहिथस गा, का मोबाइल ल हुदरत रहिथस कहिथे। अइसे खिसियाव मैं मोर बेटा ला। हाँ, हाँ। त मोर बेटा कहिथे, "नहीं दाई, मैं बनावत हँव, तेल बनाहूँ।" त मैं कहें, "चल बना, से बहुत अच्छा काम करत हस। भगवान तोला का कहिथे आगे बढ़ावय, मोर आशीर्वाद हे बेटा," अइसे कहें। हाँ, हाँ, हाँ। तब मोर बेटा वो काम ला करिस, त मोर बेटा कहिथे, "देखबे दाई, धीरे धीरे मैं ह अइसने बनाते रहूँ, मोर साथ दुहू ना, त मैं आगे बढ़ जाहूँ।" कि तब मोर बेटा तुँहर दया से आगे बढ़िस बेटा। पब्लिक मन मोर बेटा ल खुश करिन, खुश रखत हे, हाँ, अउ बहुत आशीर्वाद देवत हे। हाँ। त यही चाहत रहे मोर बेटा खुशी देखे बर। बिल्कुल, और भरपूर प्यार मिलत हवे और अइसने हे आगे भी मिलते रही, मिलते रही, हाँ, मिलते रहे। एक कोनो वीडियो में आप मन हा, जैसे आर मास्टर भैया बतावत रहिस तेन में एक आध बार सही में लगिस अइसे करके। हाँ, हाँ। शुरू शुरू में ना, हाँ। अइसे करबे त अइसे कहे त मैं सही के थप्पड़ मार देहूँ। अब धीरे धीरे जाने हो ना। धीरे धीरे करत करत में सीखे हो। सीखे हो, हाँ बेटा, सीखे हो। तो अभी तक के कैसे लागिस आप ला? आप मन कभू ऐसे पुराना सियान मन है तो इसने टाइप के ला जाना ही नहीं। हाँ। तो जब लइका घर में ये सब चीज बनाए के चालू करिस हे तो वो जो अपन एक्टिंग करत रहे हो आप, तो हाँ। खुद के वीडियो ला फिर मोबाइल में दिखात रहिस होही आप ला कि जैसे बनाए ने दाई इसी के, हाँ, तो ओला देख के कैसे लगत रहिस आप ला? बहुत अच्छा लगा बेटा। हाँ। अउ एक आध ठो वीडियो मोर नहीं रखे नहीं, हाँ। त एला आर मास्टर ला का कहिथे, कहा कैसे नहीं रखस मम्मी ला, हाँ। माँ ल कैसे नहीं रखस। कमेंट्स आवे कि दे। हाँ, त इही मोला बतावे, त नहीं रहस मैं ओहे में वीडियो में त कहिथे मोला पब्लिक मन कहिके। हाँ। तब पूछथे कि आखिर कहाँ गए हाँ, माता जी? ऐसे कहिके तब रहिथा बेटा एक आए काठ में। हाँ, हाँ। त यही ले बोलथा कुछ कुछ साली बोले कर गा, बड़े बड़े डीजे डांस में जाथा जइसे तती बोलबे नहीं करे। त सिखोथा इसी से कहे कर तो मोर बात ला ध्यान नहीं देवय। हाँ, हाँ। अच्छा, एकर नाम हमन जानना चाहबो। अभी सब झन तो आर मास्टर के नाम से जानथे, चैनल भी आर मास्टर है। मैं भैया से भी पूछने वाला रहे, लेकिन भूल गए रहे। फिर आप आए हैं तो याद आ गए। हाँ। ओकर आर मास्टर कैसे नाम पड़िस और ओरिजिनल नाम का है? आर मास्टर एकर सेती नाम पड़िस, जो बेंजो बजाथे, केसियो बजाथे, बाजा पार्टी में जावय। हाँ। ओइसने ओइसने ओकर आर मास्टर नाम धर दिस बेटा। ओरिजिनल नाम में का है? ओकर वो नाम ना रिखी, रिखी धीवर, हाँ। अच्छा, तो आर ला, रिखी के आर ला लगा के फिर एतिर मास्टर कर दिस, जाकि बेंजो वेंजो बजाथे तो मास्टर ही अक्सर सब कहिथे। हाँ, हाँ। तो आर मास्टर करके। ठीक। तो अउ आपके कौन सा वीडियो आने वाला है, बताइस एक आध ठो, कौन सा नवा अभी तो नहीं बताए मोर बेटा, हम एक घर में रहिथन, मनुआ रहिथे बेटा। अच्छा, तो ये पुराना घर में आप हाँ, तो इहे हमन बनाथन। हाँ। उहाँ झनकथे। हाँ। अउ इहाँ नहीं, बारी कोत हमर बगीचा से जिमी कांदा हे। हाँ, हाँ। ते जिमी कांदा मन अच्छा अच्छा दिखथे मोबाइल में। हाँ, हाँ। बहुत बढ़िया दिखथे। एकदम कलरफुल दिखथे। हाँ, तो एक आध ठो आपके डायलॉग, मतलब एक आध ठो जो बोले हो, हाँ। तेन ला सुनाना चाहू आप? मोला काही बोले ल नहीं आए बेटा, काय बोलहूँ? या फिर ऐसे सुना दो दाई कि पुराना जो बात रहिथे, कई ठन कहावत रहिथे या कोई गीत एक आध ठो आप ला आत होही, पुराना सियान मन जोन गीत गाथे, जो भी कर्मा, ददरिया, सुआ, भरथरी। एक ठो चीला रोटी वाला एल बताए हमर गोलू ले, चीला रोटी बनाई त। हाँ। त एमन खइन दुनों कोई मियाँ बीबी। आ मैं नहीं पाएंव चीला रोटी ला, एकर वाइफ ला केहेंव। हाँ। भात माड़े हे, तेकन पिसान पीस डर चावल ला कहिके। हाँ। त वो कहिथे, "मोर दांत म पीसा।" हाँ। अइसे कहिथे। हाँ। दांत म पीसे ल नहीं कहत हंव, गदही अड़ही, ये जांता म पीसे ल कहत हंव। हाँ। अइसे कहे। हाँ। त जांता म पीसे हो, त काला पीसे? भात ल। अच्छा। भात ल नहीं कहे हो, अइसे कहिके माथा ल धरे। हाँ। एला पीस, अइसे कहिके त मैं पीस के देखांव, त वो गिर गे अइसे पीसत पीसत, हाँ। त ओला पीस के देखांव। हाँ। त अपन दूनों मियाँ बीबी बना लीन चीला, अउ खा दिन। हाँ। अब मैं जात हंव। हाँ। त मैं कहेंव लड़का ला, इही ल कहिथे रे बेटा, जनकी पीसय कनकी मंदबोंद बनावय चीला, हाँ। अउ जनकी बर खंगे त रोवय माई पीला। हाँ। तुम खात हव, मैं जनकी पीसे हंव। हाँ। अइसे कहिके तेन लुठी ल धर के मारे बर दौड़े मोर बेटा ला। हाँ, तो ये तरफ से ऐसे ये तरफ भागिस हे। भागी वाला। हाँ, इही ल कहिथंव गा, राहेर के दार म मसाला चाही, राहेर के दार म मसाला चाही, अब पब्लिक के बलामा तोला जाना चाही गोलू, अइसे कहिथंव। हाँ, हाँ। सही बात, एकदम परफेक्ट बात है। है नहीं? हव, हव। जैसे कि आर मास्टर भैया के पिताजी ह पंडवानी के बहुत अच्छा ओकर, ओकर गोठ ला मत गोठिया, मोर आत्मा न बेटा एकदम बहुत दुख से भर जाथे। जी, मतलब मोर शरीर एकदम भर जाथे। स्थिति परिस्थिति बहुत इतना सुंदर आदमी मोर संग जीवन बिता के अपन चले गे, अपन बनौकल बना लीस। अब मैं सबके दुख दर्द सहत बइठे हंव। मोर पति मोला इतना हथेरी के छइहां म राखे रिहिस बेटा। मोर बेटा, मोर ए बेटा बर मोला कुछ नहीं बोला, तो ओकर मन न मोला ना, बहू बेटा मन का का नहीं बोला, दुख बहुत हे मोला। मोर पति हा जीवन के एक अलग, कहा जाए तो मोर पति छत्तीसगढ़ में एकरे कस फेमस रिहिस पूरा। हाँ। बिलासपुर जिला ओकर पूरा, ये उहाँ के मन अभी भी फोन करत, परसों फोन कर रिहिस हे। कहाँ हे भैया कि तो नहीं है, अइसे कहे तो भरत भाई। कतको झन नहीं जानय। हाँ। जेन मन आज भी वो मन लगथे कि कहीं ना कहीं वो ह काम करत बहुत बड़ पंडवानी कलाकार हे बेटा, वो ह। हाँ। रेडियो, टीवी के सिंगर आदमी, आज ले रेडियो दूरदर्शन में ओकर बहुत सारा कार्यक्रम। हाँ, दूरदर्शन में रियात अइसे रेडियो में आवत रहिस, टीवी सब में आवत रहिस। आज तक ओकर कैसेट भी माड़े धरे बइठे हंव। ये लइका ह एक कति ल रखे छिप म डाल के बना के, वो लइका बुक कभू देखथे। अब मोर दिल ह ना दहाड़ जाथे, मोर आदमी के जब याद आथे त। अब इही बेटा ला, ए बेटा कोरा ल मैं कभू नहीं छोड़े, ए बेटा मोर कोरा ल नहीं छोड़े। एकर सेती ए बेटा बर मोला इतना दर्द हे, इतना दर्द हे, मैं बता नहीं सकंव बेटा। एला नहीं देखूं ना तो मोर दुख बहुत भर जाथे शरीर में। जो माँ के जो मया है, वोला ये भुलाए नहीं भुलाए, और जो एक बेटा बर मया है, वो आपके मया ह कभू कम नहीं हो सका। अइसे ओखर सेती आप मन के रिश्ता कंटिन्यू है। और तो संगवारी हो, हमन हा माता जी से बात करेन, आर मास्टर के भैया, और जो हे परिस्थिति स्थिति, वो मा अपन जिंदगी जीवन यापन करत हवय। और अभी जो स्थिति है, तो थोड़ा सा बेहतर है यूट्यूब के दुनिया में आए के बाद से। और आप मन के जो मया दुलार मिलत है, वो इसने ही लगातार मिलते रहे। और जतका यूट्यूबर है, जिन मन ह अच्छा अच्छा वीडियो बनाथे, अच्छा अच्छा कंटेंट बनाथे, वो मन ला सपोर्ट करे के फर्ज बनथे आप मन के, और ओला मया दुलार आशीर्वाद हमेशा बरकरार रखो। और आगे हमन हा फिर से, हो सकथे ये वीडियो लंबा अगर होही तो फिर नेक्स्ट वीडियो में फिर नया वाले घर में अपन एंट्री कराबो, और वहाँ आर मास्टर भैया के अउ फैमिली में आप मन ला मुलाकात कराबो। तो संगवारी हो, अतका दूर वीडियो ला देखे बर बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। दाई, का कहना चाहो? लाइक, सब्सक्राइब, शेयर बर आप मन जैसे आर मास्टर भैया के चैनल ला कहिथव, वइसने हमरो चैनल बर कुछ कहि दो। अरे संगवारी हो, माफी दो, माता राम ला मैं ह रुला डरेंव पुराना दिन ला याद करके, तो का कहना चाहो? लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर कहे ल नहीं आवे बेटा, ये मन जैसे कर देथे। वो सब एकदम अच्छा। पढ़े लिखे नहीं गाढ़ी, अब पढ़ा। नहीं, जो भी बोलूँ अच्छा ही बोलूँ। हाँ। ये मोर बेटा केहू चेहे बनाथे, वीडियो बनाथे, एकरो का कहिथे चैनल ला सब्सक्राइब करे करा, देखे करा बढ़िया वीडियो ला, एहू लाइक करे करा भैया हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो सुन लेव, जल्दी से दाई के बात ला मानो और चैनल ला ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, ठेंगा के बटन ला दबा दो और शेयर करे बर झन भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ते का कहिबे बेटा? अच्छा संगवारी हो, मैं परिचय देबे तो भुला गे रहेंव। आर मास्टर भैया के बड़े लड़की, जो बड़े वाले लड़की है, ये धावा खेलत हवय, तो एकर से थोड़ा बहुत सवाल करथन, अगर गोठिया लिही त। बेटा, जय जोहार। जय जोहार की ले तो। जय जोहार। बता तो कुछ। जल्दी, पापा कहाँ है? पापा कहाँ है? नहीं बताओ, कहाँ थे? चल ठीक है संगवारी हो, अगले बार जब हमन आबो ना तो बिल्कुल ओखर से कुछ न कुछ सवाल जरूर करबो और आप ओखर आवाज ला सुनहू। एदरी तो सस्पेंस है ओखर आवाज ह। और बस अतकी ही, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।